त संगवारी हो, नमस्कार और जय जोहार। अभी लगातार सोशल मीडिया में तेजी से वायरल होवत हे, हिड़मा अमर रहे, हिड़मा अमर रहे। त आप मन के जानकारी के लिए मैं बताना चाहता हूँ भाई, हिड़मा अभी जिंदा हे, हिड़मा अभी खत्म नहीं होए। काबर कि अभी इंडिया गेट के सामने में भी हिड़मा के समर्थक मन जल जंगल जमीन के लड़ने वाला हिड़मा अमर रहे के नारा लगावत हे। साथ ही साथ एक चीज अउ बताना चाहता हूँ, भगवान बिरसा मुंडा जी के कारगा ला, छूटे हुए काम ला आगे बढ़ाने वाला हिड़मा के आज जय जयकार होवत हे। न तो वो ह नक्सली, मैं मानता हूँ वो चीज ला कि सरकार के नज़र में नक्सली रहिस हे, मगर जल जंगल जमीन के लड़ने वाला रहिस हे, तब जाके आज हिड़मा के जय जयकार होवत हे। हिड़मा के नाम से अमर रहे के नारा लगत हे, वो भी इंडिया गेट के सामने म। मगर संगवारी हो, इंडिया गेट भर म नहीं, आज छत्तीसगढ़ म भी जय जयकार होवत हे। ये बात ला आज आप मन ला क्लियर करना चाहथन, मगर ओखर पहली ये वीडियो ल पहली देखव, ओखर बाद फिर हमन बात करबो। सब झन कहत हे कि हिड़मा मर गे, हिड़मा मर गे। शेर ह शेरेच होथे रे, कभू पकड़े ल नहीं सकत तुमन, कभू मार घल नहीं सकत। लेकिन तुमन आँखी के नजर में आ जाही, लेकिन तुमन ओला जानो घला नहीं। ओमन कई झन आदमी मन नहीं जानत हे कि हिड़मा कते हे, कौन हरे, तो पुलिस वाला मन कैसे जान लेही? त संगवारी हो, जैसे कि वीडियो में बोलत हे, हिड़मा ला पकड़ना मुमकिन नहीं, नामुमकिन हे। सरकार अभी तक के हिड़मा ला देखे घलो नहीं हे, और एक हिड़मा नहीं, हर घर से हिड़मा पैदा होही, ऐसे दिल्ली के इंडिया गेट में भी बोलत हे और ये वीडियो में भी बोलत हे। एखर मतलब ये हवय कि भाई अभी हिड़मा अभी खत्म नहीं होए, हिड़मा अभी जिंदा हे। मतलब कि लोगन मन के दिल और दिमाग में सरकार के तानाशाह चलत नहीं रहिस हे, तेखर पाय के हिड़मा ला मरवाए गे हवय। जहाँ तहाँ संगवारी हो, एक चीज अउ बताना चाहत हूँ, ये सोशल मीडिया ला देख के मोला लगथे, काबर कि भाई सोशल मीडिया में लगातार हिड़मा तो नक्सली रहिस हे, हिड़मा आतंकवादी रहिस हे, हिड़मा गलत रहिस हे, ओखर बाद भी हिड़मा के लगातार जय जयकार होवत हे। एखर मतलब ये हवय कि हिड़मा ह सच्चा रास्ता में रहिस हे, जल जंगल जमीन के लड़ने वाला रहिस हे। मगर एक चीज अउ बताना चाहत हूँ, जल जंगल जमीन के लड़ने वाला, भगवान बिरसा मुंडा जी के कारगा ला आगे बढ़ाने वाला हिड़मा ला आज जहाँ तहाँ शासन प्रशासन के द्वारा से ओला मार गिराए गे हवय, मगर लोगन मन के दिल से कभू नहीं मार सकय, काबर कि अभी देख सकत ह, एक नक्सली होते हुए भी जय जयकार होवत हे हिड़मा के। त आप मन के का राय हवय, एला बताहू। और हिड़मा ह का जल जंगल जमीन के लड़ाई करत रहिस हे, ते सही करत रहिस कि गलत रहिस, तेनो ल बताहू। तो फिर ओतका में आगे अउ वीडियो में आगे मिलबो। और साथ ही साथ भाई नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लू, फॉलो कर लू, इसने नवा नवा जानकारी देखे अउ सुने बर। और हिड़मा के जय जयकार होवत हे, सही होवत कि गलत होवत हे, और सरकार ह ओला मार गिराए हे, गलत हे कि सही हे, एहू चीज ला बताहू। और हिड़मा अभी जिंदा हे, हिड़मा अभी जिंदा हे। ठीक हे, फिर संगवारी हो, ओतका म जय जोहार और जय छत्तीसगढ़।